मुल्क में पहिरियों भेरो ईवी टैक्सी सर्विस शुरू करे रहिया आहियूं। रेड लाइन BRT पहिरियों प्रोजेक्ट आहे जेको बायोगैस ते हूंदो। निगरान हुकूमत जी नाअहली सुस्ती ऐं अदम दिलचस्पी सबब BRT मंसूबे में देर थी। लाट 1 जे ठेकेदार 2 महीननि में कम मुकम्मल करण जी ख़ातिरी कराई हुई। मंसूबे में देर थी पर तरजीह आहे त टाइम लाइन में देर न थिए। कम मुकम्मल थी चुको आहे। सिर्फ़ शटरिंग जो कम रहियल आहे। 31 अक्टूबर ताईं मुकम्मल थी वेंदो ऐं रोड आवाम लाइ खोलियो वेंदो। ही मंसूबो 2024 में मुकम्मल थियणो हो पर मुतासिर थियो। ही मंसूबो एशियाई बैंक जे सहकार सां करे रहिया आहियूं। सिंध जे सीनियर वज़ीर शहजिल इनाम मेमण मलिर कैंट वटि रेड लाइन BRT जे कम जो जाइज़ो वठण खां पोइ मीडिया सां ॻाल्हियूं। संदसि चवणु आहे त आलमी बैंक जे सहकार सां येलो लाइन BRT ते बि कमु शुरू थी चुको आहे। पिंक टैक्सी सर्विस बि शुरू कई वेंदी। तवानाई वारो खातो सिंध में घरनि खे सोलराइज़ेशन ज़रिए सस्ती तरीन बिजली फ़राहमी ते कमु करे रहियो आहे। थरकोल मंसूबे में सिंध हुकूमत $2 बिलियन ख़र्च कया आहिनि। PP मुल्क जी हर कुंड खे सहूलतुनि जी फ़राहमी जो विजन रखे थी। उहो ई सबबु आहे जो थरकोल जी बिजली नेशनल ग्रिड खे ॾिनी पिए वञे। पीपुल्स पार्टी पाकिस्तान खे तरक़ी कंदे ऐं अवाम खे ख़ुशहाल ॾिसणु चाहे थी। 2018 में हिकु नाअहल जी हुकूमत मढ़ी वई जंहिं पंहिंजे 3.5 सालनि में सिर्फ़ मसइला ई पैदा कया। पाकिस्तान जी सलामती ऐं सिक्योरिटी इदारनि ते हमिलो असांजी रेड लाइन आहे। उनखे क्रॉस करण ते गुंजाइश न रहंदी। न नाराज़गीअ जे नाले ते दहशतगर्दीअ जी इजाज़त कंहिं बि सूरत में नथी ॾेई सघिजे। पाकिस्तान कलमे जे बुनियाद ते ठहियो ऐं क़यामत ताईं क़ाइमु रहंदो। वज़ीर आज़म जी क़यादत ऐं नवाज़ शरीफ़ जी रहनुमाई में ॾींहुं राति कोशिशूं थी रहियूं आहिनि त अवामी मसइलनि खे हल करे सघिजे ऐं मुल्की मईशत खे तरक़ी ॾिनी वञे। नायब वज़ीर आज़म इसाक डार जूं लाहौर में मीडिया सां ॻाल्हियूं। उन चवणु आहे त पंजाब हुकूमत जे रिलीफ जे क़दमनि जी तनक़ीद सम्झ खां ॿाहिरि आहे। पीपुल्स पार्टी सां का अहिड़ी शइ न आहे जेका हल तलब न हुजे। सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह MNV ड्रेन में हिकु ॿियो घारो पवण जो नोटिस वरितो। बिना देर घारो बंदि करण ऐं राइट बैंक ते समूरनि बंदनि जी निगरानीअ जी हिदायत। घारो RD 22 वारी हंधि पियो आहे। घारो बंदि करण लाइ मशीनरी पहुचाई वई आहे। आपाशी सेक्रेटरी जी वॾे वज़ीर खे रिपोर्ट। आपाशी सेक्रेटरी जो चवणु आहे त वापडा 2022 खां MNV ड्रेन जी सर्विस ट्रैक जी मरम्मत नाहे कई। RD 15 ताईं मिटी विझण जो कम बि जारी आहे। ईरान में बरसाती में फोती वियल सिंधवासी 28 ज़ाइरीन जा मर सिंध पहुचाइण खां पोइ तदफ़ीन जो सिलसिलो जारी। लाड़काणे वारह मेहड़ सन खैरपुर नवंदेरो बाकराणी में फोती ज़ाइरीन जी जनाज़ी नमाज़ अदा कई वई। जनाज़ी नमाज़ में फोतियुनि जे मिटनि माइटनि शहरनि ऐं ॿियनि जी वॾे अंग में शिरकत। जनाज़ा खॼण ते हर आली सोग जी लहर छायल। ज़ख़्मियुनि जो मुख़्तलिफ़ इस्पतालुनि में इलाज बि हलंदड़ आहे।